हो, थाल पे थाल बजा। राउत रांड, इब तै डट जा। जवानी में तो तने कदे मेरे सर पर तै घी का पीपा नहीं उतरण दिया, हर नौवें महीने गूंद घलवाया करती। इब थाल बजाण की टाल मार दे। रहण दे तू। तन्ने देसी घी का नाम लेकर ने मेरे ते डालडा घी खवा रखा। रहण दे तू, मान जा मखा। अरे जकोण, मैं तने डालडा घी तो खवा दिया करता, पर मैं जब थारे घरां जाया करता ना, तेरी माँ मने सरसम के तेल में रोटी चुपड़ के दिया करती। तू छोड़ इन बातां ने। हाँ? तू नू बता, तेरे वो सैंपल भी बेरा सै, कड़ै हांडै सै? रे, मन्ने उसका के बेरा हो था? मन्ने तो कदे तेरा भी ना बेरा पाट्या, तू सारी उम्र न्यूए खूंटा पड़ाए हांडे गई। रुक जा तू। देख गोदू के बाबू। हाँ? तू है ना सारी हाण यूं उखड़ा उखड़ा ना बात करया कर मेरे ते। कदे प्यार ते भी बात कर लिया कर। हाय रे मेरी मिश्री की डली, आज तो तू जलेबी ते भी घणी मीठी बोली। रे बता, के बात सै? मैं नू कहूँ थी गोदू के बाबू, वो काणा बाणिया सै ना, उसकी दुकान पर घणे सारे सूट आ रहे सै। तो एक आधा सुथरा सा सूट दे दवा ले मने। रे वो काणा बाणिया पक्का कसाई का पेट सै, उस धोरे लियो है सूट में चौथे महीने घट्टा आर पार हो जा सै। घट्टा ते तेरे पजामे में भी होया रह सै, उसने के तू लीलू दर्जी धोरे सिमाया करे? रे छण छणा छण होरी घेर में जाला पाटै था। मेरे देख के उड़ गए होश, गंडासा सानी काटै था। अरे एक बात तो सै, 6 साल पहले जब छोरा ब्याया, अरे एक आधा गंडासा दिख्या करता। अरे इब भरोटे घाट और गंडासे फालतू हो रहे सै। अरे एक तो यो चाले आण लाग रहा। आहा, मगर बंदी, मारिए ब्रेक थोड़े। ओ ठटेरे, क्यों मेरे धप्पा लाण जी हो रहा है? ओ बंदी, इब किसे धप्पा लाग गए थे? इब तो निरा ऊंट गाड़ी खींचण का रह गया। अरे बात सुण, माड़े का जमाई सूं। तू किसने जमाई बना दिया? तू तो नरे भात भरण के रह रहा है। भात भात नहीं, मैं सोड़ भी भर दिया करूं और तू बच कर रहिए। के बात? सोड़ भरण का सिकंजा ले रहा सै? और आगे तै हट, मेरे मुंह मत लागे, मने वार होवे सै। अरे ओ मनोरंजन कथा, इसा मने पृथ्वी भांड का घर बता दे, मैं उसका समधी सूं, मेरा छोरा ब्याह रखा है उसके। अच्छा, तो तू उस भांड की छोरी का सुसरा सै, जो ब्याह में टेंट आले की चम्मच लुको के ले गया था? ओहो बंदी, क्यों गड़े मुर्दे पाड़े सै? तू बता, थापा लाण ई ढाल भाजी थी, जो डॉक्टर सुआ लेकर मरीज के कुल्ले कानी भाज्या करे। तू रहण दे, घणा मत बोलै। अर देख वो खंबा रहा, उसके सामने आला घर सै पृथ्वी भांड का। एक बात सै समझण, तेरी भी खा खा के टांट सी फूल गई। के चुराए के गोले ठा ठा के खाया करे। तू चला जा याड़े तै, इतनी इब सैनक सी दे दूंगी। ओहो। खजला किते का। सासू की के आँख खा खा रही है। ले भाई, के सुथरा मौसम हो रहा। अरे मेरे तो गाना याद आ गया। तेरे म्हारे गाम की बूढ़ी रे, एक मोडे गेल्या भाज गई। मेरा बाबू भाजा डफली लेके, मोच पैर में आए गई। म्हारे गाम की बूढ़ी रे। अरे बेटे वाह, असली पृथ्वी का सै। तेरा बाबू भी इसी रागनी ठोक्या करता। भौंस भौंस का कुत्त्या के मुंह दुखण लग जाया करते, बाकी वो पाछे नहीं हट्या करता। रे मौसा। हाँ। आजा, तन्ने खुआ दूं समोसा। ना भाई नहीं, थारे गाम के समोसे सेधे हैं मन्ने, के तो कब्जी हो जा सै, ना ते दस्तां का डूंडा उठे है, जिसा पूड़े तारते आली कढ़ाई में ते जनाटे उठ्या करे। मौसा नू बता, मेरी बेबे ठीक सै? अर थामने ठीक राखे सै के नहीं? अरे बेटे, जब वा मन्ने ठीक राखे, मैं के आड़े गोसे गिण रहा था? अरे मौसा, तू नू बता आड़े के करण आया सै? मैं आया सूं आड़े फैना साबण बेचण। तेरा सुसरा, समधाणे में माणस के करण आया करे? अपनी समधण ते फेटण आया सूं। मौसा, समधण ते तो जब फेटेगा, जब मेरा बाबू उसने फुर्सत लागण देगा। के बात? तेरा बाबू तेरी माँ तोरे भट्टे पे ईंट ढवाया करे के? वो बजवाया करे उस पर डफली, और सारा दिन ताल ते ताल मिलाई जा सै। एक बीन तू भी ले आ, चोखी दिहाड़ी बन जाया करेगी। मारण लाग रह्या बातां नै। इसा है, मन्नै तगा जे तेरी माँ तै मिलवा दे। मेरे तो गेटवे का थूक भी सूख लिया। मौसा, तन्नै मेरी माँ तै मिलवाऊंगा अर तेरा गेटवा भी आला करूंगा, चाहे मन्नै इसमें लठ सूड़ना आ जियो। हम बकवास करे तेरा सुसरा। आजा। चल। अरे पृथ्वी, किसा उकड़ू बैठ के फूंक मारण लाग रह्या सै? पाछा खिंडवा के आ रह्या है? भाई भोपे, हाँ। काल डॉक्टर धोरै गया था दवाई लेण। हाँ। वो न्यू बोल्या, उकड़ू बैठ के अर बेले में दूध घाल के फूंक मार मार पी लिए। फिर बेला अर दूध कित सै? अरे भाई भोपे, तन्नै तो बेरा ए सै, अपणै ना तो दूध अर ना बेला, ये दो चीज सै, एक उकड़ू अर एक फूंक। अरे बाबू, एक काम करिए, फिर तो मेरी साइकिल में भी हवा भर दिए। मेरी साइकिल का टायर कती रीता पड़्या सै। रै गधे के बच्चे गोदू, कुछ तो शर्म कर ले। घरां रिश्तेदार आ रह्या सै, क्यों मेरी माटी पीटै सै? एक बात सै पृथ्वी, तेरी गायकी भी कती तोड़ की थी। मेरै आज भी वो प्रोग्राम याद सै, जब तू स्टेज पर चढ़ कर गाण लाग रह्या था। फिर के होया मौसा? फिर भाई थोड़ी हाण में डले, ढीम, चप्पल बैंगण लागे अर पब्लिक उठ उठ के खखाट उठे बाजगी। अच्छा? हाँ, अर फिर एक माणस बैठा रह गया। हाँ। मैं बोल्या, भाई तेरा तो बड़ा प्रेम सै, मोह सै इसतै। वो के बोल्या फिर मौसा? वो न्यू बोल्या, मेरा कोई ना तो प्रेम सै, ना मोह सै। जिस खरड़ पे यो खड़्या होकर गाण लाग रह्या सै ना, यो खरड़ मेरा सै, मैं तो टेंट आळा सूं, अपणे घरां लेके जाऊंगा टेंट। मेरा बाबू का जवाब नहीं मौसा। चौधरी साहब, हाँ। बाळकां आगै सारे भेद नहीं खोल्या करें। चाल भीतर, तन्नै आवटी बणा के प्याऊंगा। ओ बाबू, तू सारा दिन गाम में धक्के खाता हांडी जा। वा घर की झोटड़ी बैणन हो री, शायद घड़ी उसकी भी रुखाळ कर लिया कर। अरे लाडले बेटे, एक बात बता, उड़ै बैठ के मन्नै उसकी जेर खाणी सै, रुखाळ तो करणी सै, यो काम तू भी तो कर सकै सै। सारी हाण ढाळ लड़े जा सो, जणू झूठी पत्तल पर कुत्ते लड़्या करें। ओ, राम राम। राम राम समधन, राम राम। आजा, ले तेरी पिंडी पोंछ द्यूं। रै भोपे, तेरी क्यों शर्म भाज रही सै? तू बिराणी बीरबानियां की पिंडी बोचै, तन्नै शर्म नहीं आती? जै तन्नै इतना ही पिंडी बोचण का शौक सै, तो मेरी बोच ले। हाँ बाबू, इसमें शर्म की के बात सै? मेरी माँ जब पाणी लेण जावै, तब तू पीढ़े बिठा के मेरी ताई संतराई की पिंडी नहीं बोचता? अच्छा रे पृथ्वी, तू संतरा, नींबू, मौसमी सब क्यां की पिंडी बोचै अर मन्नै नाटै। डट जा मेरे साले, तू सबके सामने मेरी बेइज्जती करण लाग रह्या, तन्नै मैं बताऊंगा। अरे, अरे, अरे मारिए मत ना। ओ पृथ्वी, पृथ्वी। गए ये ते। अच्छा, न्यू बता चौधरण। हाँ, बूझो के चौधरी साहब। थारी ईख कितनी एक बड्डी हो रही सै? चौधरी साहब। हाँ। मन्नै तो बेरा कोन्या, मन्नै तो ईख में बड़ना अर ईख में तै लिकड़ना, हाँ, कद्दे का छोड़ दिया। हाँ? इब तो यो काम दोनों बाबू बेट्यां का रह रह्या सै। अच्छा। हाँ। ठीक सै। अच्छा, न्यू कर चौधरण, बहुत कड़ी भूख लाग रही सै, बढ़िया सा खाणा बणा दे। अपणे हाथां तै, हैं, कती, हैं, तसल्ली का। चौधरी साहब, हाँ। इतना भी के भूखा मरेगा? घर तै किम्मे तो खा के चाल्या होगा। हाँ, घर तै खा के लिकड़्या था, गाळ खा के लिकड़्या था। हाँ। वो सुक्का के जाण दे हैं। हाँ। ठीक सै चौधरी साहब, गदर तो तारै ना, मैं तेरे ती इब रोटी बणा के ल्याऊं सूं। हाँ, हाँ, हाँ। नहाणे से पहले खाणे की खातिर कर दिया भोजन तैयार तेरा। आहा, ले भाई, तोड़ पाट गया। अरे दूध ताड़े रे दला रह्या। अरे भोपा, तू ही गया ना अंडे। मारण मोर्चा। पवन, मेरा घर आला तो घणा ए कसाई सै, मेरा कति भी ख्याल नी राखता। अर जुकर तू घुट घुट के बतलावे सै ने, वो तो कदे भी ना बतलाता। रे मैडम, मैं रह्या फिर, तू मेरे ते बतला, मैं पाड़ूंगा तेरी जाड़ सी। घणा ना बोले, अर चाल रसोई में चालेंगे, तने मलाई आला दूध प्याऊंगी। ना मैडम, कुत्ते का घी हजम कोनी होंदा, अर मलाई आला दूध ते मेरे दस्त लाग ज्या सै। ओ तेरी माँ का छुछक, यो ऊदबिलाव सा आड़े कड़े बड़ रह्या सै। डट जा, मैं दूंगा तने दस्तां का कैप्सूल। रे, तू आड़े के करे सै? ना जी, मैं तो आड़े मिठाई खाण आ रह्या था। क्यों छो में आ रह्या है? यो याड़े मन्ने बुलाया था, मेरे गोड्डे में बा रह्या है। अरे फिर तने यो कौन सा नाड़िया बैठ टोह लिया जो तेरी नाड़ी देख के तेरा इलाज कर देगा? रहण दे ने, तेरे ते तो ठीक ए सै, कम ते कम मेरे तन मन की तो बूझ ले सै। चोरां के घर चोरी, मैं सारे गांव की लुगाइयां का हालचाल पूछूं अर तू म्हारे घर की टहल गिणे, भाज ले आड़े के। जाए रे ओए, तने घर में कदे कोई माणस नहीं सुहाया। बेचारा चा पी के मिठाई खा जाता, तेरा के बिगड़े था? रे डट जा बीकानेरी, डाट ले इस मिष्ठान भंडार ने। अरे ओ मिष्ठान भंडार आले, इस मिठाई का छोटा सा पीस मन्ने मिल जाएगा के? रे काले काग, तू किते जाके कनागत की रोटी खा ले, क्यों रे सर पर चढ़ दाव सै? ओहो, सर पर चढ़ण ने के मैं डेंगू का बुखार? तू याड़े क्यों आण मरया? पृथ्वी होर ने घर ते ता दिया के? ओहो, पान की दुबी। कौन किसने तावे सै, कौन किसके जा सै? मैं तो यूं आया था, ले भाई रोटियां हजम हो जाएंगी। तो बड़ी चौधरण तो बैठ के बतला ली। रे ओ कसाई, सुख दुख की बतलाण ने के सरकार ने तेरी पकड़ के नसबंदी कर दी? ओ बिल्लू गणेश, ओ भाई डॉक्टर, अब तो ऐसी कैंची बिठा दूंगा, ई डाल जाएगा। दोनों मकोड़ा की सी सुन रहा है। ओ तेरा नाश हो जाइयो। आज फेर या मलाई कौन खा गया? ये जुल्म कर दिया। गोदू, गोदू के बाबू, कित चले गए थम? अरे, के हो गया? क्यों काटड़े की ढाला रांभण लाग रही सै? अपने काटड़े की चूण पड़ी ना, तब वो न्यू ए रांभे था, मेरी माँ के भी चूण होगी। जूण तो थारी दोनों की आज मैं काटूंगी। दोनों में तो मन्ने न्यू बता दो, आज फेर मलाई कौन से ने खाई है? अरे भागवान, मेरे क्यों बोली? मेरी कड़े गुंजाइश रह रही सै निकड़ू पीण की। हाँ, मेरा डेरा तो रामधन की बहू धोरे लाग्या करे। मन्ने तो वाए दूध टिंडी खुआ के कभी टाल लिया करते सै। मन्ने के करना सै तेरी मलाई का? रे बेटे, तन्ने ना बेरा, या पूरी अपनी माँ पे जा रही सै। इसकी माँ भी पूरी फर्रो थी। थम देखते रहियो। मैं भी असली ढपली आले का बीज सूं। चोर ने तो मैं पकड़ूंगा। बापू, तू चोर ने पाछे पकड़िए, पहला इस पजामा ने पकड़ दे, यो जा लिया तले। डॉक्टर साहब, राम राम। राम राम जी। मन्ने नू सुनी सै, आप भुज्जा भी पाड़ो सो? भाभी, इस पे अगरबत्ती का पैकेट तो पड़ता कोनी, भुज्जे कड़े तै पाड़ेगा। रे डट जा तू, क्यों नाश करवाण पर तुल रहा सै? भाभी, अगली पाछली सारी बता दूंगा, बस भाभी तू 100 का चढ़ा दे। डॉक्टर साहब, अगली पाछली तो तू छोड़, अर यो पकड़ 20 का नोट। हाँ? अर मन्ने नू बता दे, म्हारे घर की मलाई ने कौन खा जा सै? भाभी, मन्ने ध्यान लगा लेण दे, बस एक मिनट में बता दूंगा। तावला बता तू, तावला बता दे। भाभी, मन्ने देख लिया, थारे घर में शनि का प्रकोप सै अर कोई मोटा प्रेत थारी सारी मलाई ने खा ज्या सै। अच्छा, वो कौन सै और उसका के इलाज हो? भाभी, तू एक काम करिए, शनिवार ने 1 लीटर सरसम का तेल अर 2 किलो गुड़ ले आइए। के बात डॉक्टर साहब, गुड़ की आवटी रांधेगा? ठीक सै, ठीक सै डॉक्टर साहब, मैं ले आऊंगी तेल और गुड़ दोनों चीज। डॉक्टर, राम राम। राम राम। मेरी भी सुनिए। सुनाओ। म्हारे घर का चोर पकड़ दे नै, बेरा ना कौन सै जो म्हारे घर में खड़दू उतार रह्या सै। भाई, थारे घर का चोर नू ना पकड़या जा। मेरे धोरे एक रामबाण इलाज सै, तू वो करिए। भाई, तावळा बता, कौन सा सै वो रामबाण इलाज? भाई, यो ले मीठा सोडा, बिना किसे तै बताए मलाई में गेर दिए। फिर इसतै के होगा? होगा के, मलाई खाणिया का सवेरे एक्सप्रेस की ढाळ पेट चालदा पाओगा और आपे पकड़या जागा। ठीक सै डॉक्टर साहब। भाई, ले भी भोपे कोई नजर नहीं आ रहा। साले ने झट कर दे। देखी जाए, भोंरा भी ना छोड़ूं। अरे मलाई। ये भी भोपे, चाला पाट रहा मलाई। वाह। वाह, वाह। मलाई बच रही सै। इसने खा ले, तेरे गात में आराम पड़ जाएगा। मलाई का नाम मत ना ले, मलाई का नाम लेते तो फिर मरोड़ा लाग गया रे। अरे पकड़िए रे छोरे, डट जा रे। ले, ले, आ। सही बन रही सै इसकी गल। हाँ। मलाई चोर, मलाई चोर। चौधरण, ओ चौधरण, कदे छर्रा घणी तेज था, तो मैं गड़बड़ बैठ गई। तो कर मन्ने कोई कुर्ता पजामा दे दियो रे। चौधरी साहब, हाँ। म्हारा पजामा पजूमा तो कोन्या। हाँ। ले या सलवार सै मेरी, इस तै काम चालता तो चला ले। सलवार? और सलवार तै चला जाए काम? या आ जाएगी मेरे? ओ हो हो हो। अरे पर आइए बेटा, मन्ने गेला टोटर के धक्के देते। हाँ? आइए तो खराब हो गई। तो पूछे ना आते। चलो कोई ना। भोपे, बखत बखत की बात सै। हाँ, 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 हाँ। भाई, तेरे ने के के करना पड़ जा। भाई, दस्त बहुत भुंडी चीज है। इससे बढ़िया माणस का। हाँ। ये 9 2 11 हो जा। चौधरी साहब, हाँ। इन्हें सुलटी तो कर लियो है, सलवार भी उल्टी पहर ली। अरे, मैं डट जा रहा। चौधरी साहब, सुनो तो, ये मलाई तो खा लो। मौसा, या मलाई। देख्या, यो तो नत्ती तो उन्हें टपा दिया। इब यो कदे बोर्ड के नहीं आ। अरे बाबू, म्हारी मलाई के किसे का पचा करे। अरे बिल्कुल सही कहे। पर एक मुसीबत है। ये? या धोती।